किसे की कोन्या, मैं थारी भी कोन्या। जा, चली जा, लिकड़, लिकड़। ना होगा, मैं कहाँ? सरक ले, मन्ने कह दी तेरे कर तू। आई। पूजा, तू न्यू नो ले, न्यू कह दोनुआं ने पीट। अरे छोड़ दे रे, तू क्या आई बड़ी, या पिटेगी। तू चल, इसने मैं देखूंगी। ए, ले जा इस बुड्ढी ने, शर्म ना आती इसने। तू करा, चल, न्यू कह दोनुआं ने पीट दी, कोई देखेगा तो। ले ला तू हाथ मेरा। चल। ना। ए, जा, ए, जा, जा लिकड़। काम करण दे मन्ने। मान तेरा काम से बुढ़िया मन्ने। अरे जब लड़े से तो इसी है। ना, ना, मेरी इसी कोन्या। वो भाभी ने समझा ले, ताई ने समझा ले। आज के बाद प्लाट में पां टेक दिया ना, पां काट दूंगा भाई, पहला बताऊं। अरे इबकै मन्ने वा बड़ी पाई गोस्या में, उसने गोस्या में गेर के ना फूकूंगी तलाकण घोड़ियां की ना। अरे ना, ऐसा काम ना करिए, जेल हो जाएगी, भीतर जाएगी। आज तो गोबर ना थापूं, ये सूख जाएंगे जब थापूंगी। बिटोड़ा भी तो लगाणा है। अच्छा, ये तो सुनाई ए ना करती, इतनी ढीठ हो रही है। आए, तेरे तै कै दिन पहले कही थी, मखा आड़े तै तू सारे गोसे ठा लिए अर आड़े गोबर ना पाथ्या कर। अर तेरे तै मन्ने कितनी बार कह ली बुढ़िया, उरे ना आया कर, यो म्हारा प्लाट सै। थारा न्यू बता कित आ गया, म्हारा सै यू, समझ गई? क्यों? तन्ने के तेरे नाम की मोहर मरवा राखी है, तेरा प्लाट सै? मोहर तो ना तेरी लाग रही ना मेरी, बांडे करे थे ना उस टाइम, म्हारे बांडा आ रहा यू, तम क्यां तै धक्का कर रहे हो? म्हारे नाम की मोहर लाग चुकी, इब हमने उरे गोबर थाप लिया ना, यो प्लाट म्हारा हो गया। अच्छा, कौन सी रजिस्ट्री बन रही है इसकी? न्यू बता, तू कल मेरे घर में आ जाएगी, कह दे तो मेरा हो गया, हैं? ए, तेरे जिसी भूखी कोन्या मैं, दूसरा का घर ना अपना बताऊं। अरे यो प्लाट तो मेरा सै, बोल के करेगी तू? बेरा मन्ने तू इतनी छेकी होई है, सुन गी, अक दूसरी के चीजां पर लाग रही तू हक जमाण। के? गोस्यां ने ठा ले ना, आग ला दूंगी सारे मैं, समझ गई? हाँ, आग लगा के दिखा तू, मैं भी देखूं कितनी आग सै तेरे में। हैं? के करेगी? या कूणी बैठा दूंगी दांदां पे, बत्ती सी बाहर आओगी तेरी। कुछ सै तेरे लिहाज शर्म थोड़ी बहुत, हैं? फिर न्यू कह दे अक बड़े माणस की गलती है, या तो बालक थी। देख क्यूकर लाग रही है च्यां च्यां करण। मन्ने न्यू कही थी, मखा बेबे तू यो गोसे ठा ले, बिटोड़े, यो म्हारा सै प्लाट, न्यू कहा म्हारा सै। थारा नाम हो रहा है यो। एक और आई सै, एक और आई सै इमारतन। तू के कर लेगी बेबे साइड में बोल के, हैं? ना कर लूंगी, तू इतनी उल्टी सीधी बोलण लाग रही, तेरे शर्म ना आती? के कहण लाग रही है तू? ए ना आती मन्ने तो शर्म, मैं तो धाप के बेशरम सूं। थम तो शर्म आली सो ना, लिकड़ जाओ फेर। ए सासू ननद तो सै नहीं घर में। रानी हो रही है। जबान टूट रही है। ए, हाँ। दिखे सै ना चप्पल, छाप दूंगी इस गलूरे पे। के बात है? कदे तू हाँ, छोड़ दे बुढ़िया मेरा। कदे मेरे दांतां ने तोड़ा, कदे तू बहू कानी चप्पल काढ़े है। म्हारे हाथ बांध रखे हैं के? ए, मन्ने पीले चावल दिए थे के माथा मारण आगी? जाओ ना, अपना काम कर ल्यो। म्हारा प्लाट सै, म्हारा जी करेगा जिब आऊंगी, आड़े खाट घाल के सोऊंगी। बता तू कौन सा तलाकण आड़े तै मन्ने रोकण आली? खाट घाल के तो मैं भी ना सोण दूं बुढ़िया, तन्ने जमीन में गाड़ के जरूर सुआ दूंगी। ना लिकड़ जा उरे तै। अच्छा, तू ए रहवेगी फिर तो, इसका मतलब? ओए, मैं तो रहूंगी, मन्ने तो कही सै। बोल के करेगी तू? ए, न्यू बता जी, बांडे हो गए अर यो म्हारा सै तो तम क्यों धक्का कर रहे हो दूसरे की चीजां पे? किसने बांडा कर दिया, किसने कह दी, तेरे तै बका दिया, तेरे तै किसने? और कौन सा वो मेरा गल्या उसने? तू तो कल की आई होई सै, यू तो मेरे आण तै पहले के बांडे हो रहे सै। मेरा ससुराल कही थी, बेटी, यू प्लाट अपना सै। हाँ। तन्ने के बेरा? यो सारा नाश तन्ने तो करवा राख्या है, पर मैं नाश होण कोन्या दूं। और जा, सरक ले इस प्लाट में तै, खड़ी होगी जच के। मैंने कहा, ए, दिमाग खराब ना करिए। यो गोसा दिखे सै ने, मारूंगी टेट में, बोबरा खुल जाएगा। और मैं न्यू कहूं, बीच में तो घणी बोलती हो। घूम जाएगी थप्पड़ में, जब बहू कानी हाथ कर दिया तो। ए, थम दोनों एक सी सो, बेहूदी, माथा मारणा मेरा टेम कोन्या। जा लिकड़ जा, गोसे उलथण दे मन्ने। इसा इतना खसम निरभाग सै, हैं? अक उसके काबू की कोन्या, तू हांडै माथा मारती लुगाइयां गेल्या। अरे बुड्ढी, तू किसे की काबू की कोन्या? तेरा तो बेटा भी सै अर बहू भी सै। सै फिर मेरा तो। फिर? के बात सै? जेली गंडासी चलवाऊं? जेली गंडासी चला, और करे भी के तू? मैं इन्हें बातां तै डरी सूं। समझ गई? माणस मर जा करे जंघा के ऊपर, ठा लिया गोसे, ना तो अच्छी बात नहीं होगी। मन्ने बेरा सै, वो बुड्ढा भी न्यू ही मर गया। तू माणस खाणी ए तो सै, जा लिकड़ जा उरे तै, काम कर दे। वो तेरे सासू ससुरे रे, वो मार दिए तन्ने बिना टेम पाल्या। ए तू जा। कदे टेम पर मतना सुणे मेरे, जा लिकड़ जा। ये तो दुनिया है ना थूकेगी, थू थू करेगी तेरे पे, जा लिकड़ जा। अरे तेरे पे करण लाग रही है, मुंह पर तो कोई ना कहंदा, आगे पाछे सब कह हैं, अक भूखे मार दिए, किसे तो रोटी ना दी। ए मेरा आगे ल्याणा किसे ने? अरे मैं कहण लाग रही, मेरा पाड़ ले तू पुंजड़। तू तो बेहूदी सै, तू तो बेहूदी सै। मन्ने नहीं बेरा। बेहूदी कोन्या। मन्ने नहीं बेरा, अक तू किसे की कोन्या। ए, मैं किसे की कोन्या, मैं थारी भी कोन्या। जा, चली जा, लिकड़, लिकड़। ना होगा, मैं कहाँ? सरक ले, मन्ने कह दी तेरे तै, अर तू आई। पूजा, तू न्यू नो ले, न्यू कह के दोनुआं ने पीट। अरे छोड़ दे रे, तू क्या आई बड़ी, या पिटेगी। तू चाल, इसने मैं देखूंगी। ए, ले जा इस बुड्ढी ने, शर्म ना आती इसने। तू घरां चाल, न्यू कहेगी तो मन्ने पीट दी, कोई देखेगा तो। ले ला तू हाथ मेरा। चल ना। ए जा, ए जा, जा लिकड़। काम करण दे मन्ने। मान तेरा काम सै बुढ़िया मन्ने। सरक ले। मार दे। मार दे मखा। हैं? शर्म नहीं आती कती? मन्ने को खड़ी हो ले, मार क्या मार। मार ना तेरे सिर में ये ईंट मारूंगी बुड्ढी। मार, मार तू सिर में ईंट। चली जा। ए जा, मार ले, पलट ले। पलट ले। चल, ले ना तो मैं बताऊंगी। इब बगाऊं तेरे गोसे सारे। ले। रुक जा। इब खिंडाऊंगी मैं। रुक जा, मैं उसने बुला के ल्याऊं, वो बतावेगा तन्ने। न्यू कर माने बुड्ढी तू। हम पतला मूता था, तलाकण घोड़िया की देखी है कोन्या? या जमा ए नी बड़ा छोटा देखती। बता, मेरे गेल भिड़ेंगी। मन्ने न्यू बता, उरे के करै था तू, हैं? बच्छियां ने संभाल रहा था, के हो गया? अच्छा, या तुड़ा के भाजै थी के? बच्छियां ने संभालै था, वो प्लाट तो संभाल ले पहले। के बात होगी? के बात होगी, तन्ने बेरा कोनी? एक तो आ बुढ़ड़ी और उसकी बहू गैल। न्यू बोली, "यो तो म्हारा प्लाट सै, तू क्यूकर बड़गी?" वो थारा क्यूकर सै न्यू बे? या तो मन्ने कही उनतै, थारे किसने नाम करा दिया? बोली, "नाम ना कराया तो के हो गया, इब नाम करवा कर रवांगे।" अर तू सुत्या रह घर ने, तन्ने कोई मतलब ए कोन्या। अरे मतलब के, मैं तो घर लूट का आया था, मैं तो खाली गां ने संभाल लूं जाके। हाँ, बस खा ले और सो ले, या तोंद लिकाड़ राखी के मैं काम भी कर लिया करे। इब करणा के न्यू बता, मैं तो तेरे सेती हूँ यार, क्यों जाकर? करना के सै? जा, उनने कह के आ, यो प्लाट म्हारा सै, अर घणा हक जताण की जरूरत ना है, अर मैं तन्ने कहूँ जल्दी सी रजिस्ट्री करवा उस प्लाट की। ठीक सै, करवाऊँ, कल ले जाता हूँ मैं। कल ले जाता हूँ मैं। और? यो तो तन्ने 50 बार कह ली, कदे जावे भी है? तो जब चला जाऊंगा कल, क्यों छो मारी है, कल चला जाऊंगा मैं। कल चला जाऊंगा मैं, क्यों छो मारी सै? छो में भी मैं आ री सूं। अर यो छो तो तेरे में आणा चाहिए, पर करूँ सूं मैं। सारे काम मैं ही कर दूं, आदमी आले भी और लुगाइयां आले भी। कोई बात ना, मैं कर लूंगा। जाऊं उधर मैं, कल मैं चला जाऊंगा। देख स्याणा, मैं बताऊं, तेरे बस की कोन्या यो काम। तू तो न्यू कर, ये चूड़ी दे दूं हूँ चार, पैर के और चुगली करे लुगाइयां में बैठ के। अरे मन्ने किसकी चुगली कर दी? करी तो कोनी, कर ले। इतना मेरे तो बताइए, जाऊंगा तड़के ले, मैं धमका खाऊंगा ना। इस तरह की तरह प्लाट उनके नाम हो जाएगा। मन्ने तो आज न्यू बताई सै, कलेश करया है। प्लाट की तो वो कई महीना तै कहण लाग रहे सै, म्हारा सै, म्हारा सै, म्हारा नाम करवावांगे। तन्ने के बेरा कोन्या? कोई बात ना, तड़के जाता हूँ मैं, मिलता हूँ तड़के, मैं बात करूंगा उसके आदमी से भी। तू सै डीएसपी की औलाद, तू जागा। वो कह दिन धमका खाऊंगा मैं। हाँ, वो तो डर के बिल में घुस जाएगा उसका आदमी तो, तेरे तै घणा डरै दारा सिंह की औलाद। वो डरेगा क्यों ना? डरेगा क्यों ना? मेरे आगे बोलै भी कोन्या वो। तेरे तै एक मूसी तो डरै कोन्या। हैं? या गां तेरे तै बांधी ना जा, या बरड़ाण लाग रही ना, पाणी प्या दे। हाँ तो प्याऊं, सर पे मत बैठे, जाऊं पाणी प्याऊं और मैं तेरे सर पे बैठूं, इतनी ठाली कोन्या मैं। बतेरे काम है मन्ने, एक आधा हाथ पल्ला तू भी हला लिया कर। और क्यूकर हला रहा, ऊपर तै नीचे उतर के आ गया, या बाछड़ी संभाल ली, पाणी प्याण लाग रहा। बाछड़ी ने के संभाला था तू, इसके गेल बतलावै था? ठीक है, चीचड़ लाग रहे थे, ये तोड़े थे। हाँ, खुद का गात तो संभालता कोन्या। तोड़ दी भी। कै दिन हो गए नहाए तन्ने, बताइए। अर ये जथूर ले, इनने कटवा ले, तू तो सच्चे ही लुगाई बणेगा। तो तेरा सेध है के ये? ना सेध है के, सब मन्ने कहवै सै। अक के सै वो तेरे घर में बैठा जनावर सा। अच्छा ठीक सै, मैं जाऊं उधर, मैं बात करके आऊं। माणसां आली हरकत सै भी तेरी कोई। क्यों भाई, है क्यों ना, ऐसा के है मेरे में? है के, किस है? राक्षस लागे है, रात में लिकड़ जाना है तो दिखे भी कोन्या तू। थोड़ा मैल तार लिया कर, टेम सिर नहा लिया कर। अच्छा ठीक सै। अर मैं मजाक ना करती, घणा ना दांत ना दिखाया कर मन्ने। फिर करना के, न्यू बता मन्ने। करना के है? जा उनके घर ने उलाहना दे के आ। ठीक है, जाऊं फिर। अर सुणे, भाई भाई करके बात करने की जरूरत ना है, तू तड़ाक कर कर छो में बोलिए। जुकर मैं सुणा के आई हूँ उनने। खेंच दूंगा कती। उसकी माँ ने सारे गोसे फोड़ दिए, बतावा के थाप के गई थी। अर वा बहू, वा तो न्यू बणी ठणी हांडै सै, हैं, मैं तो न्यू कहूँ सूं, दोनों सासू बहुआं ने एक का काम सै, गाल छड़न का, वो कर रहे सै। अच्छा, वो प्लाट में दोनों आ रही थी, हैं? और उनका बस चालै ना, तो जो मर रहे हैं ना, ऊपर जा रहे हैं, उनने भी नीचे तार लेवे। और तेरे तै एक काम ना हो, क्यों मैं एकली रहेगी घर में? हाँ। तन्ने फुर्सत कोनी खुद तै। अरे स्याणी, किसी बात कर, तेरी गेल्या हूँ मैं, ईब गया होगे घरां में। तू मेरे गेल्या के गोबर पथवावेगा? ईब गया होगे घरां में। जा तो। आ, जाऊं मैं। खड़्या क्यों है? ईब गया मैं। ईब गया, ईब गया। यो भी छाती छड़न का रह गया। आ जा उरे ने, इस तै पेट ना भरे तेरा, सानी गेरूंगी जदे तो तेरा पेट भरेगा। मन्ने खा लो सारे जने, उरे सी हो ले, क्यों कूदे सै? ले आऊं सूं। राजकुमार। संदीप है। आ जा भाई। अरे यार, वो के नाम था, ताई यार, वा बोड़ी, वा भाभी बड़गी उसमें प्लाट में, और वा धमकाया, उन्ने गोस्यां ने फोड़ा, के मतलब है यो? शांत हो जा ना भाई, लुगाइयां का इसा ए हो सै, इसी ए तो तेरी बहू होगी, इसी ए या माँ होगी, इसी ए तेरी भाभी। अरे मेरी बहू इसी क्यों है भाई? अरे जब लड़ें सैं तो इसी ए है। ना, ना, मेरी इसी कोन्या। वो भाभी ने समझा ले, ताई ने समझा ले। आज के बाद प्लाट में पां टेक दिया ना, पायां काट दूंगा भाई, पहले बताऊं। के बात सै रे? ए लीलू के, किसने बुलाया था तू आड़े? ए माँ, कुछ ना, बस थारे ने काट दूंगा। क्यों काट देगा? प्लाट में क्यों बड़ गए? भाई, इतनी रानी छोड़ रखी मेरी माँ का चिपटाना ही। भाई, समझा कर, ताता ना होया कर। तू इन्हें के भाई भाई कह के बोल रहा है? मार ना इसका धक्के हारता है। भाई, मेरी बात सुन ले। इतनी मेहनत तै तूने गोसे पाथे यार, तम फोड़े जाके, क्यों फोड़ गए? ठाए क्यों ना उसने? क्यों ठाओगी वा? क्यों, प्लाट म्हारा सै? म्हारा प्लाट सै। थारा नाम हो रहा है वो। हाँ, नाम हो रहा म्हारे। दिखाइए, अरे, कागज दिखा, चावल क्या मैं तो लगड़ लगड़ के। लगड़ का नहीं भाभी, मेरी बात सुन ले, आज का तू प्लाट पां नी टेक देगी। ना, तेरी माँ तो कहती होगी ना, गू गोबर खा ले, ये तो इस तक है। देख भाई, देख, कती भी खामखा मुंह नहीं लाग्या कर, तू समझा कर। अरे, इतनी आराम से क्यों समझावा तू इसने? लागे के हमारा यो? अरे ताई, मेरी बात सुन ले, मेरे प्लाट में नहीं आ जाएगी। अरे मेरे कानी तो देख ले, मैं तो भाई सूं। यो तो माँ पूरा रांड का गुलाम हो रहा है, इसने नू नी शर्म आती। मैं के कहूँ और के ना, पहले उस तो बूझी है। भाभी, बात सुन ले, रांड निकाल देगी। कसम से होगा, जीव है। हाँ, रांड है, तो लड़ना है क्या? लड़ना है, सही आया हूँ मैं। क्यों आया है सही? इसने बुढ़िया गेर ली ना, शर्म नहीं आई? जो तेरी माँ का मारा करती, हम भी मरवा लेनी हो। पूजा, पूजा। जो अपनी माँ ने पिटवाओगा, हमें पिटवाओगा। करण के गए तुम? क्यों गए थे प्लाट में? ए माँ। प्लाट में गए क्यों थे तुम? जाएंगे। म्हारा प्लाट। तो प्लाट म्हारा है। अच्छा। अरे भाई, बात सुन ले। हाँ। आज के बाद है ना, कोई सा प्लाट में दिखना नहीं चाहिए। ना, ना, कोई ना। अच्छा। मेरे तै बुरा कोई नहीं होगा भाई। घर ने भी छोड़ दे, इसके नाम करवा दे कागज तो के। कल नहीं घर में भी बड़ के न्यू कहेंगे म्हारा सै। ना बड़े कोई घर में, कोई ना बड़े। इनका तो धक्का हो रहा सै, मैंने न्यू कह दिया, बिटोड़े मत, एक गोसे ठा लो, म्हारा प्लाट सै, खाली क्यों ना करते? भाई, क्यों ठा ले, प्लाट म्हारा सै। इनका तो माँ पाथण ने के दिया, इन्हें कब्जा लिया। तड़के उड़े थारे खूंटे पाड़ूंगी, तेरा गावड़ी बांधा सै, खूंटे पाटेंगे, वो भी म्हारा सै। भाई, मेरी बात सुन ले, जब मैं तड़के उड़े बड़ी पागी ना, जोन सी भी पागी, उड़े पायां ने काटूंगा। अच्छा रे। हाँ, बता दी है। पायां ने काटूंगा। भाई। तेरे बरगे 300 देखूं मैं, जा ना अपना काम कर। आया है, सिखाया होगा उसने। ले माँ, बैठ जा। ओटेंगे तेरे माँ बाप, ओट्या करते। डट नहीं सकती तू थोड़ी देर? के करवा के हटेगा? तू ना बोलता, देख ले, वो लुगाई का सिखाया, चुप करा के हटे, हैं? और तू हमने चुप करवावा है, न्यू कोन्या अक उसका दो थप्पड़ मार दे। न्यू बता, पांचों आंगली भी बराबर ना होती, सारे एक से होया करे, सारे एक से होए, जूत बाजा। उसकी बहू इतनी भूंडी कहती, भला गू खा ले, फलाना खा ले, उसके मुंह बने हैं। अपनी सासू ने तो कहा करती, वो अपनी माँ ने भी कुहावेगा क्या? चपटन बाजी मेरा, न्यू तो कहूंगा। न्यू तो उन अपनी जुबान गंदी करी, म्हारा के बिगाड़ लिया? हाँ। तो के हमने खा लिया? ना वे काका काकी के मरे तो कती ये किसे ने नहीं जानती। कोई बात ना, इनकी करनी इनकी गैल। साल पहले ट्यूबवेल पर कब्जा करया उनने, हैं? थाने तो सिला हो के ना, ना म्हारा सै ट्यूबवेल म्हारा सै, उसमें म्हारा भी तो साझा था ना, रुपये दिए। अरे कोई बात प्लॉट ने भी दे दे उनका। हमने दूसरा कर लिया। दूसरा, फिर सारा दूसरा करता रहिए, घर भी दूसरा बना लिए, प्लॉट भी दूसरा ले ले, तड़का वहाँ किले भी नाम करवा दिया उसका। कोई ना करवाओ माँ। इसका तो फायदा ठा रखा है। ठाण भी दे कोई। इसका तो फायदा ठा रखा। वो याड़े ती आ गया और यो हमने चप्पर आ इतना मैं जीऊँ ना, इतना वो लखा नहीं सकता। वो तो ना, ये सरपंच निमरा ने कह दिया जाता है, अक भी साथ जा तो, और वो पीछे के हमर कर पीछे देन तो नाट गया, मैं चुप रहगी, पर ईब ना जानती हूँ इतना भी। अच्छा न्यू कर, देख, तम आड़े आगे ना, मैं उनके घरां जाके उन्हें समझा आऊंगा। हाँ, समझा आवेगा तू। अरे इबका मन्ने वा बड़ी पाई गोस्या में, उसने गोस्या में गेर के ना फूकूंगी तलाकड़ घोड़िया की ना। अरे ना, ऐसा काम ना करिए, जेल हो जाएगी, भीतर जाएगी। चली जाऊंगी, मन्ने तो वहीं दो रोटी आड़ा खानी, वहीं उड़ा खानी, प्लॉट तो म्हारा आ जाएगा। इसी तीसी मेरी हो जाएगी, वकीलां के रुपये लाऊंगा, तेरी उड़ा हर हफ्ते मिलाई करण जाऊंगा। मन्ने कोन जरूरत मिलन की, रोटी तो उड़ा होगा। बुढ़िया ने बेशक जान तू। मैं जाकर राजी सूं, अगर न्यूए भेजेंगे ना मन्ने, तन्ने जरूरत नहीं मिलण आण की। तू डरे ना कर इतना। मैं डरता कोन्या, मैं समाज ते डरूं सूं। न्यू कहेंगे देख इनके भाई काका काकी मर गए, न्यू गान ते मेरा बाबू मर गया, न्यू कहेंगे देख इनका क्यूकर रांडां जूत बाज रहा है, और वो भी इसा ए हो रहा है, वो भी गए। और वो लड़ती आ गया माथा मारने। पंचायत ने फैसला करया था, उनने मान्या के फैसला? हैं? ट्यूबवेल लेके हटे, देख ले, अब पीसे दे देंगे, आज दे 1 रुपया, नंगड़। कोई बात ना, छोटा भाई सै, ना मानता, कोई बात ना। इसा इतना काका था। उसका माँ शर्म कोन्या। बेरा पत्थर ठा के खड़ी होगी, पत्थर के आधा मना खोस्या है, लाग जाता तो। इतने मारा तो काका कोन्या ना। मरवा तू भी ले जा, मरवा लाग रही सै। तू नू कर, उनके रह लग जा, जा, इतनी मेर ममता हो ना तो उनके जा, याड़ै बड़े मत ना। वो तो याड़े तै आ गया, अर का पायां नै काट दूंगा। ना, मैं जाऊं, मैं उन्हें समझा के आऊंगा। चला नहीं जागा, क्या समझा के आओगा? मैं कह दूंगा, भाई, तू गलत बोल का है। न्यू कहण जागा। देख। तेरा याड़ै मुँह ना पाटे, उनके घरां पाट जागा। वो तो याड़ै आके इतना बोल गया। वो न्यू कहे तो मान लेगा अक हाँ मेरी बहू ने गलत बोल दिया, फिर क्या हो जाएगा? ना, फिर उसकी बहू ने भी कह दूंगा ना, बेटा, न्यू नहीं बोल्या करे। वो तेरे और लत्ते तार लेगी जिब उन्ने मेरी नहीं शर्म करी, हैं? मैं तो उसकी ताई लागू हूँ, तू तो फिर भी जेठ लागे है, तो तेरी राख देगी। अरे मैं तेरे तै कहूँ थी, माँ चाल, क्यों माथा मारे है? अरे मैं तन्ने कहूँ थी, डिगा ही नहीं डिगी, ना मैं एकली उसने घड़काऊँ आज, हैं? फिर मखा न्यू कह देंगे लोग भी, अक ये दो जनी थी, वा एकली थी। अच्छा माँ, जा, के मैं चा पानी बना ले आऊँ, मैं चा। पिया उनका जिंदगी मात ले, कोने अड़ा चा पानी। पी रखी है चा, मेरा तो दिमाग खराब हो गया। मैं तो सत्संग में तो आई थी। माँ तै बात करूँ, जा, चा बना ले। घेर के ना जाऊँ मैं, पहला आके बनाऊँ। मन्ने के बेरा था, राम के नाम लेकर ना आई थी, सारे पे माटी फेर दी निरभाग ने। ए माँ, जब राम के नाम ले है, तो राम के नाम में न्यू भी ले लिया करे अक भाई, काका ताऊ के भाई हो हैं, उनमें द्वेष ना पाला करे। या थोड़ी सी दुश्मनाई आगे पीढ़ियां ताई चलेगी। ये तो चलती आ रही है, हैं? तेरे काका ने कौन सी घाट घाली थी म्हारे गेल्या, हैं? ये की ले लूंगा, यू कर लूंगा, जुणसा उसने आंगली टेकी, ओए तेरे बाप ने उससे तय दे दिया, कदे नहीं सुनाई करी मेरी। देख, उन्ने दे दिया ना, क्यों न्यू बेरा था भाई है छोटा, दे दिया, दे दिया, बता, इतनी बात पे तुम कलेश तार रहे हो। उसने दे दिया, उसका था भाई, मेरा ना लागे था कुछ भी, मैं ना जानती हूँ कति भी। अरे ना, देवर लागे था तेरा। आया देवर चाल के ना, सारा छूट उससे की होगी, इसे तेरे दादा दादी थे। तू चिंता मत करे, आगे तो वा बहू तने कुछ नहीं कहेगी, मैं जाऊंगा ही और संदीप ने अर बहू ने समझा के आऊं। जा तू इतना है ना, हाँ। तो वो गोसे सारे बगा आ, जा तू मेरा जाम्या होया हो तो। हम उल्टी काम करवाइए तू। अरे गोसे बगा आ। हाथ पड़्या, बुला के मजदूर और अपने खेत में गिरवा ले, खाली करवा ले और उड़े बना लेंगे मास्यां के कोठड़े, फिर देखूंगी कित गोबर पाथेगी। हे भगवान, रोले में पां क्यों द्यो सो तम, या समझ में क्यों ना आती? तन्ने न्यू बेरा सै, तीन गली का प्लाट सै ओ, न्यू मैं जान दूं के? ए, गलियां में हमने दब के मरना सै, जान दे माँ। देख, एक छोटा सा प्लाट सै वो 50 गज का, जान दे, हम दूसरे म्हारे तो कितनी जगह पड़ी, जान दे। न्यू क्यूकर जान दूं, 50 गज का है वो, 150 गज का प्लाट सै, पड़्या छोटा सा लागे है। अच्छा, तू चल, मैं हो के आऊं संदीप धोरै, उनने समझा के आऊं, भाई आगे तै इसी काम मत करियो, और माँ तै तो उल्टे कदी मत बोलियो। न्यू कह दे ना, अक उड़े बैठ कर चा पी के आऊंगा, हैं? तू अपने हाथ में बड़्या रहो, और वो ना जानते हमने ठोसे पे भी। अरे कोन्या इसी बात है, इसी बात कोन्या। चा क्यां ने पी के आऊंगा, मैं तो समझा के आऊंगा उन्हें, छोटे हैं भैया, हक बने म्हारा समझाने का। समझण आले होंदे ना राजकुमार, तो समझ जांदे। वो मन्ने कितने दिन तक कह रखी है, यू प्लाट म्हारा, बेरा हमने। अच्छा, एक काम कर तो, इब म्हारा काका बच रहा है बालकिशन, बच रहा है। भाई, वो भी तो म्हारा काका ही है। के करेगा वो? उन्हें बुला के और काका के थ्रू कहवा दो। मन्ने ना बेरा, मेरा तो दिमाग खराब हो रहा। मैं तो न्यू कहूँ, वो प्लाट खाली होना चाहिए, तू किसे पै कुहा चाहे तू खुद कर। काका ने कह दूंगा, भाई काका, देख, तन्ने दीसे हम भी तेरे भाई के बालक, वे भी तेरे भाई के बालक। भाई, तू एक बार काका उनने कह दे, यो खामखा काल झेड़ा ना अच्छा, तू खड़े हाथ कर ले, ले मैं एकली करके दिखाऊं। जब उसका खात और गोसे सब कुछ उठवा कर उड़ै, अरे रात ने चिणाई लगवा दूंगी मैं। डट जा माँ, डट जा, नहीं बताऊं, सूती राड़ ते जगाया नहीं करे। दिमाग खराब कर दिया कती। अच्छा, न्यू बताओ, वा बहू थी तो उड़े थारा जान की जरूरत के थी? क्यों गई तम उड़े? मैं तो सत्संग में तो आऊं थी, और हाँ। प्लाट म्हारा, और गली गली आऊं थी तो देखी, मन्ने एक दिन और कही थी, "बेबे बेटी, ये गोसे ठा ले, प्लाट म्हारा सै।" हैं, उस दिन तो वा कुछ बोली नहीं, इसका मतलब तो वा तो इसी हो रही है, अगर न्यू कब्जा लेंगे। के कहती? अक हमने पाथण नै हिस्सा दिया, क्यों दिया पहले तुमने? अरे, न्यू तो पड़ोसी भी पाथ लिया करें, कोई पे कब्जा ए थोड़ी कर लेगा आदमी। अगर उस पर कब्जा ए कर ले, इसे मिलाती जगह हम भी पाथां हाँ, उड़ै हम बना लेंगे कुछ, म्हारे नाम होगी वा। कोई बात ना, इब तू अपना शांति ते बैठ, मैं काका धोरे जाऊं हूँ और काका ते बात करके इस सारे मामले ने सुलझा दूँ। तू चिंता मत कर, हैं? अरे राशि होई गई, की की ना समझाऊं। म्हारा तो ये छोरा काम का कोन्या। जै यू एक बार मन्ने छूट दे दे नी, उनकी खसम बीरां की इतनी बिरान माटी कर दूं, उनका भी खोस ल्यूं, अपना तो के जानती थी मैं। मैं न्यू सोचूं, जान दे, कोई बात नहीं। काका। हाँ बेटा। ओ काका। हाँ बेटा राजकुमार, बोल। राम राम। राम राम। के करें काका? के हो गया? एक तो वो म्हारे काका आला छोरा लीलू आला, हाँ। उकी बहू, सारी हाण खेड़ा राखे क्याहें न क्याहें बातां पे। बात तो बता, के हो गया? देखो, प्लॉट सै म्हारा, ये तमने बेरा है, जब थारा तीनों भाइयां बंटवारा होया तो वो प्लॉट म्हारे हिस्सा आया था। हाँ भाई, वो तो थारे हिस्सा में आया था। अब जब तो संदीप न्यू बोला, भाई, इब गोबर पाथ ल्यां, मन्ने कह दी थी, भाई, पाथ ले। अच्छा, हाँ, ठीक सै भाई, कोई बात नहीं, पाथ वो दूसरा थोड़ा है, अपने काका का छोरा है। ठीक सै। वे पाथण लाग गए। हाँ। इब न्यू कहे, यो म्हारा है। न्यू कर कह देंगे भाई, म्हारा है। न्यू कहे, इब आज तो इतना गंदा काम करया। पहले तो वा बहू थी प्लॉट में। हाँ। और मेरी माँ चली गई। हाँ। न्यू सत्संग में तै आवै थी। हाँ। बोली, बेटी, एक काम कर, इब अपने इन गोस्यां ने ठा ले, हम इनका चार दीवारी करवावांगे। ठीक सै। उके चिपटगी बुढ़िया के, बोली, म्हारा सै। हाँ। फिर कोई बात ना, घरां मेरी माँ आ गई, मन्ने कह दी, माँ, कोई बात ना, बालक सै, हो ली जा ली। वो संदीप घरां मेरे धोरै आ गया। अच्छा। न्यू बोला, उड़ै पां धर दिया तो पां ने काट देंगे, न्यू कर देंगे। काका, ये बात आपस में के अच्छी सै? ना भाई, तो अच्छी कोनी। वो पागल न्यू ना समझता। अरे, जिसके तू पां ने काटण की कहे, वो भी तेरा भी तो बड़ा भाई है, हैं? ये तो गलत बात सै भाई, बिल्कुल। काका, एक बै जाइए उधर, समझा के आइए उन्हें। तन्ने नहीं समझाया क्या कुछ उसका? अरे, ना सुणता ना मेरी तो। चल भाई, मैं जाके आऊंगा, मैं समझाऊंगा। कहिए काका, तेरी मान ले तो। लालच मांदे हो रहे दोनों। हाँ। ना, मैं जाऊंगा और मैं कह के आऊंगा उसने, समझा के आऊंगा और उस बहू ने भी समझा के आऊंगा। समझा के क्या होगा, इब चाल फिर दोनों लिकड़ लेंगे आज। अरे संदीप है, संदीप रे, खड़्या हो। हाँ काका। के बात सै भाई, थमने के कलेश मचा रख्या रे? के कलेश मचा दिया काका? अरे वो प्लाट के में गोसे पाथण के ऊपर के कलेश कर रख्या है? तो इब काका प्लाट में तो गोसे पाथे जाएंगे। अरे तो गोसे तो पाथ लो, नू क्यों कह मेरा सै? तो म्हारा ही सै वो। भाई, वो तेरा कोनी। और किसका सै वो? जब राजकुमार का बाप जीवै था अर तेरा बाप जीवै था अर मन्नै तीनवां नै वो बंटवारे में तेरे ताऊ के नाम कर दिया था वो। तो काका, वो प्लाट म्हारा सै, राजकुमार का कोनी, उसका नाम ना चढ़ रहा वो, राजकुमार का, म्हारा प्लाट सै वो। अरे उसके नाम चढ़ रहा है वो। ना, ना। भाई, मानता क्यां तै नी तू? बता। मेरी बात सुन स्याणा, यो काका ना माने किसे की। अरे बहू न्यू क्यूकर खड़ी है? तो थोड़ा पल्ला वल्ला तो कर ले यार। तो सिर ढक राख्या रे, और कितना पल्ला वल्ला करूं? अरे इज्जत तो इनकी आंखां की होया करे। नू पल्ले उल्ले करे तो किमे इज्जत ना होती। बेटा, इज्जत तो सै म्हारै, जब ही तो हम आ गए उरै, बेइज्जती आला काम होंदा तो हम आंदे क्यों? फिर थम तो जमा ए बिल्कुल सर पर चढ़ रहे हो। बता, जब मैं बता रहा हूँ बेटी, प्लाट उनका है यू। जब थमने गोसे पाथण नै उन्हें कहा था, पाथ लो आराम तै, नू लड़ाई क्यों करो हो? जब काका उसके के नाम हो रहा, प्लाट म्हारा सै और म्हारा ही रहेगा। ये तू भी इतना अकड़ अकड़ का बोले तू। काका, म्हारा बाबू छोटा था उसका बाप तै, और उसे का हिस्सा में आवेगा प्लाट तो, तू समझ ले इस बात नै। ए बेटी, जब बड़्यां नै फैसला कर दिया, इब कुकर आओगा हिस्से में, नू तो बता दे मेरे को। ले, इसने बताओ, इसने समझाओ। भाई, कलेश नै खत्म कर दे संदीप, मान्या कर बात नै। बड़ा कलेश बढ़ जाएगा, खामखाई में लठ बाज जाएगा, कोई फायदा थोड़ा ना है यार। काका, डट जा तू, मैं बताऊंगी तन्नै तू क्यों आया उरै। स्याणा, यो उनकै जावै सै, उठै बैठै सै, वे किमे खर्चा पाणी देते होंगे इसनै, मैं तो ए, रहण दे, क्यों समझा ले भाई। भाई काका, देख। अरे मेरे लिए तो वो भी सै, थम भी से हो। करना के, कलेश खत्म करना है। हाँ, इन्हें कलेश नै खत्म कर दो भाई। बात सुन ले, उन तै कह दियो प्लाट में पां नी टेक देंगे। हाँ, हो जाएगा कलेश खत्म। अब ना बोलो। टेकेंगे भाई, प्लाट उनका, क्यों नहीं जाओगे भाई मैं उसमें? प्लाट म्हारा है। बोली बात क्यों कर रहे हो बेटा? काका, मेरी बात सुन ले, उनके नाम ना हो रहा वो, अक वाले उस राजकुमार के नाम चढ़ रहा है। अरे तेरे ताऊ का नाम हो रहा है वो। प्लाट म्हारा सै, म्हारा रहेगा। अगर उसके नाम होता ना तो हम बंटते भी कोन्या। कम से कम इस बहू नै नू सोचना था, मेरी सास बराबर है, वो तो कहा कि हमारी को अच्छी बात है। ओहो, और उसने के करया, उसने खुद की तो बताई भी ना होगी। वहाँ मेरे सारा बेरा बेटा, देख लड़ाई में नू तो है नी कोई घाट रहा है, लेकिन तन्ने थोड़ी बहुत शर्म करनी चाहिए थी बेटी। वो अपनी बहू ने गैल लेके आई थी, उसने शर्म करी के? मैं तो अकेली थी। तो बेटा के प्लाट, के गोसे, क्यों कलेश करो हो? जो काका एक बात था, पूरा प्लाट में गोसे पाथ रहे, उनका के मतलब गोसे ठा ठा के बगा बगा मारे फोड़े, कितनी मेहनत तै पाथे है। वो तेरी बहू अकड़ी है, तेरी बहू गोसे ठा ठा के ठा के मारे थी, वो जानता है। ना काका गलत है। समझ गया? सिखा के भेजा था बुढ़ा। ए, सिखा के जो बात होंगी वही तो बता रहा हूँ बेटी, मैं कोई चोरी छप्पा कर नहीं रहा भाई। काका, मन्ने एक बात है, या क्यों लपटे गया? बावल कुत्ते ने पाड़ रखी है। या नू कह सै म्हारा सै। हाँ, तो म्हारा ही है। तो प्लाट तो म्हारा ही है, और किसका है? भाई, समझ जाओ। अरे, रजिस्ट्री करवावांगे, जब चौड़े देख लियो किसका प्लाट सै। क्यूकर करवाओगे रजिस्ट्री बेटा? नू क्यूकर हो जाएगी रजिस्ट्री? हम समझते क्या नहीं, क्यों इतना बड़ा कलेश बढ़ाओ? तो हम कित बढ़ा रहे कलेश? और बढ़ान लाग रहे मेरे यार। खत्म कर दो यार इसने, थारा बराबर में पड़ा, उसमें पाथ लो। अरे काका, खत्म तो कर दिया, हमारे प्लाट पा मत टेक, बस खत्म है कलेश। काका, तू कर खत्म इस बात ने, जा चल्या जा। पहले ही दुखी हो रहे सां हम तो, तू और आ जा। बेटी, मैं तो चला जाऊंगा, मैं तो कहूँ रहन दो, भाई भाइयां का है, चाचे ताऊ के भी भाई हो हैं। भाई काका, मेरी बात सुन, न्यू हम हाथ लेके नहीं आओगा। घर ना सो बा, बैठ, चाय पी, कोई दिक्कत नहीं है। पर आके ये है ना, उसकी उनका अगर म्हारी म्हारे आके ये गलत है, ये मन में ना, ना, ना। प्लाट म्हारा है, म्हारा ही रहेगा। समझ लो भाई, मैं तो समझा रहा हूँ, आगे थारी मर्जी है। हम तो समझ रहे हैं, हम बावले कोन्या, उनने समझा ले जाके, तेरे महतिया ने। चाय पीनी है? अरे पी ली मन्ने तो चाय, पिला दी ना। चाय कोनी पी। म्हारी बात, मेरी बात मान लो, या चाय मेरी तो। मान लेंगे काका, प्लाट म्हारा है तो म्हारा ही। ठीक सै भाई, थारी मर्जी। भागवान, एक कप चाय लिया, सर में दर्द हो गया। परा ना हो, एक मन ते तो बात करनी को। एक कप चाय तो तने होटल खोला, कई बार चाय तो। मन्ने एक बात बता, जब तने बेरा सै, यो बुड्ढा उनका जाके बैठे, हुक्का पानी पीवा, वा बुड्ढी चुगली करे इसके गेल पूरी, हैं? उकी जड़ में गड़्या रहे यो जाके ने। तने इतनी समझ में ना आती, उनने सिखा के भेज्या है, और यो उरे की बात ले जाके उनने पोवेगा। क्यों बैठाया तने अपनी जड़ में? अरे मन्ने ना बैठाया, मैं सोऊं था, मैं उधर आके बैठ गया। अरे बोला, भाई न्यू न्यू बात है, क्यों लड़ाई करो हो तुम? तू सुत्या ही रहा कर, के खाया कर और के सोया कर। वो तो मन्ने आवाज सुन ली, कौन बड़ रहा है हमारे घर में, कौन इतना चौधरी पाक रहा है? सुन मेरी बात, उड़े घेर माई इतनी मेरे धोखा उड़ी करता मैं। उनके घर जाकर बूझ गा, कितने धमका के आया, मैंने कह दी, मैं तो म्हारे प्लाट पर के ना पाया ना काट दूंगा। धमका के आया? एक दो पाड़ देता उसके, और वा बोली होगी बीच में उसकी लुगाई, हैं? दोनों खड़ी थी उड़े। मन्ने राजकुमार तै कही, मतलब आवाज सुन के बाहर आई, बोली, के हिम्मत है तू पाड़ देगा? बोला, म्हारा प्लाट सही है सर, वो सै। तो सही कहती वे, तेरे में हिम्मत सै भी कोन्या, बाल बांका करेगा उनका तू। यार, मैं लुगाइयां किस तरह मार दूंगा? लुगाइयां का ना मारा तू, आदमी कहता तने गोली काट दी होगी, यो भी तने कह के चला गया। और उसका के बिगाड़ा है तू? किसका? उस राजकुमार का, तेरा भाई का। तू ना अच्छी सुनाया है मैं। सुनाया है अच्छी। बेरा है मन्ने, उसने भाई भाई कह दी होगी और चुपचाप गुद्दी तले न करके आ गया होगा घर कानी। देख, मन्ने ना किसे तै भाई कही, वो राजकुमार आ जाओ ना तो सुन ले, तेरा को मैं सुना भी दूंगा। हाँ, उसने बाड़ूंगी म्हारे घर ने। के लागे है वो म्हारा? आवेगा घर ने। मन्ने लागे घणा प्यार उमड़ रहा तेरा, हैं? इब तो न्यू बोल्या, काका आ रहा सै, पल्ला कर ले। अर भाई आवेगा उरे, उसने मैं समझाऊंगा। के बात है, पलटी मारण की सोच रहा है के तू? सोच भी ना लिए, कदे राजी बोल रहा उनका मैं बड़के बता दूंगी तन्ने भी। अरे मैं के पलटी मारूंगा, मैं कुछ पलटी ना मारता। अर वो राजकुमार तुम्हें सादा भोला है, वो तो भाई भाई करके मैं बड़ जाएगा भीतर। उसने बोलण दे, तू क्यों मुंह लगाया करे उसने? कह दिया कर सीधी, के लागे भाई तू म्हारा? साला लागे है, इतना बोलण ला रहा है बड़ा है। अरे मैं तो कितना सिर पर चढ़ाता, अगर सिर पर चढ़ाता तो मैं उन घरां जाके धमका के ना आता। बस, ये गीत तू 10 दिन ताई गाइए, मैं तो उनका घर ना चला गया, धमकाया आया। आया बड़ा, मैं तो न्यू कहूँ कुर्सी घाल के बैठा कर, पलाट के धोरे। कोई भी आवे जावे उन मत है, एक लठ मारे टांगा पे, घिसड़ते जाएंगे। यो काम ना हो तेरे पे। मैं बताऊं भागवान, तू तो ना बड़ा सिर पैर की बात करया करे। अच्छा, हाँ। ले, हाथ पैर आली बात कर ले तो। न्यू कर, कोई अच्छा सा वकील ढूंढ और बिचौलिया तैयार कर कि मैं रुपये ले दे के ना यही प्लाट की रजिस्ट्री करवा। हाँ, यो तो करवा दूंगा। कद करवाओगा? पीले चावल द्यां, अब मुहूर्त कढवावां। ते इब सांझ ने वकील पाओगा कि नहीं? काल जाऊंगा। हाँ, काल जाऊंगा, काल फिर सोइए वार ताई, और फिर न्यू कह दिए, इब तो रोटी खाऊंगा, इब तो नहाऊं धोऊंगा, फिर निकलूंगा, फिर तेरी फिर दोपहर सांझ हो जाएगी। ए, तू मेरे लिए क्यों लड़ रही है, तू बता। देख बोलण का लखण, ये तू मेरे गेल क्यों लड़ रही है? इब एक कप चा मिलेगी ना मिलेगी, न्यू बता दे मन्ने। हाँ, चा ठोक ले। जा। और चीनी फ्री की ना आवे। अरे जा। पैसे लागे उसके भी। चा लिया जा। चा लिया। अरे बग्गा, चा की तो तन्ने कह दी। गाय के आगे सानी गेरे है के? दूध काढण का भी टेम हो रहा है। ते दूध काढण जांगा, सानी तो मैं भी आया। हाँ, चा तो चाहिए तन्ने ठोकण ने। हैं, गां कानी ना देखे, अर वा बच्चिया छोटी सी, अगले उन्हें भी बांध दियो। और सब काम तू ए करा है, मैं नहीं करता कुछ भी। तो मैं करूँ कोनी तो क्या होगा? याद तो दिवाऊँ, तेरा मुंह माथा तो फूकूं सूं। जा, चा दे दे। दिमाग खराब कर दी। ए, छोड़ दे इसने आड़े, हम सामर लेंगे। अरे खूंटा पाड़ लिया आड़े तै। बुढ़िया, मैं तेरे दर्शन भी ना करना चाहती, अर तू माथा मारण आ गई। मन्ने भी शौक ना है तेरे दर्शन करण का, समझ गई? माथा के मारना, यो अगला हिस्सा म्हारा सै। अक इसने भी हड़पण की सोच रही है तू। देख, वो तो प्लाट म्हारा सै, इसका मत ना लात मारा ना, बैठा दूंगी तेरी टाट में यो। मैंने कोयद करियो, मारूं तेरे सर में। हाँ, मार के दिखा तू, आज मैं तेरा मारणा ही देखूंगी। अरे बात सुन ले ताई, घणी माथा मारण की तो मन्ने आदत कोन्या। वो हिस्सा थारला सै, उसने ले ल्यो, और आगे का हिस्सा सै म्हारा। के बन रही है तू, हैं? वो भी कब्जा लिया, जो तू कहेगी, ओ ए होगा। ए मेरा तो छोरा काम का कोन्या, ओ इतना ठंडा है, न्यू कह दे कोई बात ना माँ। और पर यू अगला हिस्सा म्हारा सै बे, इसने तो मैं कती नहीं छोड़ूं। क्यों नहीं छोड़े तू? तू म्हारा हिस्सा सै, छोड़ना तो पड़ेगा। अर हम दुकान कढवावांगे उरे के। ओहो, तू तो आड़े बाजार बनवा ले, तेरी बस आ जाए तो दुकान हम नहीं काढ सकते, म्हारे धरती में टक रे हाथ। तो किते और जाके पाड़ किसे की भीत, मेरा माथा मत चढ़े। तू फिर इसी दुकान काढण आली किते बाजार में खरीद ले ना रोड पे। क्यों खरीद लूं रोड पे, जो म्हारा प्लाट रहा? प्लाट तो म्हारा सै यू, पाछे तेरा सै, आगे म्हारा सै। ए भगवान, मैं न्यू कहूं सूं, तन्ने सारे दिन यो ए काम सै के, हैं? के मिर्च खा लिया कर, सवेरे उठते भो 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 करण लाग जा। मन्ने क्यों यो काम सै? अपनी जगह तो कह रही हूँ मैं, मैं किसी की और की में थोड़ी खड़ी हूँ, अपनी जगह में खड़ी हूँ। ए, तेरी वा सै, उड़े जाके खड़ी हो जा तू। तू मन्ने को मेरा हाथ ना ला कर, फालतू ना बोल, पाड़ इस खूंटे ने। रहण दे बुड्ढी, हाथ नहीं लगा देगी। मैं न्यू कहूं सूं, हाथ नहीं लगा देगी। कोई ना, तू पाड़ ले आड़े तै, मैं पाड़ूंगी, तेरे बस का कोनी, दूर ले। अरे के है रे? क्यों लड़ रही? एक इस खूंटे ने पाड़। बुड्ढी, उसका हाथ ना लगाओ, उसकी आंख कोनी, मेरे तै बात कर तू। क्यों लड़ रही है ताई, तू बता। इन्हें पाड़ कह दिए, सोणे खड़ी हो। इस तै के पाटे है? पाछा पाटे के तो कोनी। मैं खुद ना ले आऊंगी, हाथ ना पाटेगा तो। एक मिनट। ताई, तू म्हारे प्लाट में पाछला है। अच्छा। हाँ। तू नहीं ले सकता पाछला। बुढ़िया, इसका तो हाथ लगाओ मत ना, यो पहले ही बीमार हो रहा सै। मेरे तै बात कर तू। दूसरे के प्लाट अर जमीन हड़पोगे ना, तो थारे न्यूए में को लिकड़ेगा, न्यूए दवाई खांदा हांडेगा यू। ए ताई, के माँ का लिकड़ेगा? हरी बीमारी तो किसी के भी हो सके है। लाण लाग रहा रुपये, हैं? थारा तो फेर भी अकल ना लागती। बुड्ढी, जबान संभाल के बात कर, ना तेरे भीतरला ने पाड़ दूंगी। के बोलण लाग री तू? अरे मैं न्यू कहूँ, भिड़ा भिड़ा के मारूंगी, खुरच के तारनी पड़ेगी, मेरे तै तू बच कर रहा कर बस। ए तू जा ए, देखी नहीं सी खुरचण आली। बेशरम किते की बेहूदी बुढ़िया। बेशरम तो तू है, अर बुढ़ी होणा कुण सा पाप सै? तू भी होवेगी बुढ़ी, अर काल तन्ने भी न्यू कहेंगे। ए, मैं न्यू कहूँ, तू मरती भी क्यों कोन्या? कद सी मरेगी तू? मैं के तेरे घर में खाण आऊं सूं? तू हमने खाण लाग रही, खून पीण लाग रही म्हारा। अर तन्ने अपनी सासू खा ली, उस तै कदे टूक ए ना दिया, अर न्यू बोल्या करती आछी भुंडी। ए, मैं माणस खाणी कोन्या तेरे ज्यूं। अर जा चली जा। अर मैं न्यू कहूँ सूं, तेरे तै न्यू कही थी, घर ना आराम कर लिए, रुपये लागण लाग रे, क्या तरह है तू बीच में? दवाई लेण गया था बंगाल डॉक्टर के। हाँ, न्यू जब तेरा इलाज चल रहा है, तो दूसरा तीसरा डॉक्टर धोरै, झोला छाप धोरै तू क्यों जावे? ये रुपये लागण लाग रे, फूकण लाग रे हम। आराम ना होया, जब तक गया था मैं। आराम के एक दिन में हो जाएगा, खाट में पड़ेगा, आराम करेगा जद होगा आराम तो। आ गया, या शर्म ना करे, कहता रहती, "मेरी ताई सै, मेरी ताई सै, मेरा भाई सै।" देख ले, के कहवै थी, कितनी भुंडी बोले या। दूसरे की चीजां पर नीत रखोगे ना, न्यूए लोगां का हाथ पसारदे हांडोगे, ठीक सै? ए, तू पसारे सै हाथ तो मेरा आगे रोज, रोज रो ले हा के ना। जी तो बोला मैंने, ठीक सै। मन्ने के बेरा कोन्या, हैं? के ना बेरा तन्ने? अब तू घरां पड़्या अर बीमार हूँ पड़्या। तो बीमार कौन ना होता? हांडो पड़ोसियां का रुपये मांगदे, हैं? हम ना मांगते किसी के भी। कुल्हड़ी में गुड़ नहीं फोड़्या करते। रे, मन्ने सारी हकीकत का बेरा थारा। ए ताई, एक काम कर, लिकड़ आड़े, चल। मैं क्यों लिकड़ूं? मेरा प्लाट सै, मन्ने कौन काढणी है आड़े तै? काढ के दिखा। म्हारा प्लाट। ला मेरा तू हाथ। यो प्लाट म्हारा। म्हारा सै। सुण, चुप हो जा, या तो सै बेशरम। हाँ। या ना माने तू है शर्म वाली। चल घर ने चल, आराम तै दवाई गोली ले, या तो न्यू ए बंडे जाएगी। अर के करेगी प्लाट का या? के पाड़ के ले जाएगी धरती ने? गू गोबर खा लेगी जो पड़्या सै, आपने सरक लेगी। आ जा। चल। ले जा इसे अपनी। झाड़ू झाड़ू नहीं, प्लाट भी लेवांगे बुड्ढी। हाँ, और तू तो के रखे। हाँ, देखिए। तेरी बसा दे तो। यू ठोसा नहीं लेण आली तो मैं, ठीक सै, वो कब्जा लिया था हमने। इसका फोन आ गया। हेलो, हाँ जी डॉक्टर साहब नमस्कार। हाँ जी, अच्छा, किडनी खराब होगी। चलो ठीक है डॉक्टर साहब। हाँ, ठीक है। डॉक्टर का फोन था। के कहो था? स्याणी किडनी खत्म हो रही है। किडनी खराब हो रही है? हाँ। फिर जब तो डॉक्टर न्यू बोल्या छोटी सी बात सै, अर हो जाएगी गोली दवाइयां तै ठीक, इब एकदम तै न्यू क्यूकर कह दी किडनी खराब हो रही सै? पता ना, इब्बे डॉक्टर साहब का फोन था, न्यू कहता, "भाई साहब, आपकी किडनी खराब हो रही है।" लेकिन अब बताओ, एक किडनी खराब होगी और इब उम्र की हुई है अपनी, हैं, ना कोई औलाद। मैं तो न्यू कहूँ हूँ कि किते रुपयां का जुगाड़ करके और एक किडनी का इंतजाम कर ल्यां। हाँ, कम तै कम न्यू सै या चिंता तो मिटेगी। स्याणी, रुपयां का जुगाड़ भी कित तै करां, न्यू बता। वो खाद बीज आला के रुपये ना दिए। देखो, ब्याज पे ले ल्यो, हैं, खेती कर करके तार देंगे। न्यू तो मन्ने भी बेरा सै, रुपया बहुत घणा लागे है, हैं? ये शरीर का अंग है, न्यू ही सस्ते में ना मिलता, पर इंतजाम तो करना पड़ेगा। इतना ब्योंत तो म्हारे घर का भी कोन्या जो रुपया का जुगाड़ कर दे। पर हाँ, मेरे भाई ने कहूंगी तो किमे 50-60 हजार रुपया का इंतजाम तो कर ए देगा वो, पाछा दे देंगे उसके, कहूंगी उससे। स्याणी, 50-60 हजार में किडनी बदली ना हो, कम से कम 25 लाख रुपये चाहिए। तो इतने तो वो क्यूकर करेगा, कित तै ल्यावेगा? मैं न्यू कहूँ, यो प्लाट रह्या, इसने बेच दो। स्याणी, एक बात बताऊँ, जब तक प्लाट की रजिस्ट्री नहीं हो लेगी ना, जब तक म्हारा नाम नहीं हो लेगा, इतने प्लाट ना बेच सकते हम। प्लाट भी नहीं बेच सकते हैं, किते तो हुए भी कोन्या। और भाई तै कहूंगी, पता नहीं भाई तो 50-60 हजार तै ऊपर तो मदद कर ए ना सकता। तो इब न्यू बताओ, रास्ता के लिकड़ै? इलाज तो करवाणा पड़ेगा। अर यो तो बहुत महंगा इलाज है, अर यो कराए बिना सरे भी कोन्या। मैं तो अरे संदीप है। अच्छा, काका राम। राम राम बेटा। बैठ काका। बैठ जा भाई। आड़ै आ जाओ। ले। के बात है? काका, बात तो की है, डॉक्टर ने किडनी खराब बता दी। किडनी खराब बता दी? न्यूकर भाई, तमने मेरे तै बताया भी कोनी, इतना पराया समझ लिया। हमने तो खुद ही बेरा लग गया है काका, फोन आया था डॉक्टर का और रिपोर्ट बताई सै किडनी खराब हो गई। ये तो बेटी जब बीमार था मेरे तै भी तो बतांदी कुछ। तो हमने के बेरा काका, जब तो डॉक्टर न्यू बोले हो जाएगा, गोली दवाइयां तै ठीक है, इलाज तो चल ही रहा था, अर इब एकदम तै या बात बता दी। और के है कि किडनी बदली जागी? म्हारा तो समझ में ना आ रही, कित तै रुपये आवेंगे, क्यूकर तो इलाज होगा। और मैं तो न्यू कहूँ बस न्यू ही रही गई ना, तो बस म्हारा तो राम रुखाली है। ए, राम रुखाली क्यों, सां मर के के, मैं करूंगा पैसा का इंतजाम बेटा, चिंता ना करे। कम से कम 25 लाख रुपए। चाहे 50 लाख लागो यार भाई, जब मैं बैठा हूं ना, किसे पे भी कर्जा ठाके, कुछ भी करके मैं तेरा इलाज जरूर करवाऊंगा भाई, समझ गया? चिंता ना करे, आराम तै जो दवाई है वो खा, आराम तै जो थोड़ा बहुत खाणा पीणा खाणा वो खा। सेवा कर बेटी, हैं, इसकी खूब, बाहर ना लिकड़न दिया कर, इन्हें किते मत जान दिया कर, हैं? हाँ, मैं करूँगा बेटा, चिंता मत करिए बिल्कुल भी, हैं बेटी? हाँ, मैं कर दूंगा रुपया का इंतजाम, चिंता ना करो। मैं न्यू कहूँ, यो काका जद भी घर ना आया करता, हैं, उनके गुणगान गाया करता, अर मैं कितनी छोह में आ जाया करती, अर इसने तो एक मिनट ना लगाई, न्यू पेटा सा भर गया। अब थम चिंता ना करो, जी 50 लाख रुपये चाहिए, मैं ल्याके दूंगा। अर जै यो काका कर देगा ना इंतजाम, तो आपां ने किसे कै आगे हाथ ना फैलाणा पड़ेगा। स्याणी, या बात तो ठीक है। अरे तो घणा भला माणस है, देख म्हारी कितनी चिंता करे है। अर मैं तो न्यू सोचा करती, ये तो उनने की मेर लेवे है। तेरे उस दिन हमने इसके कितने लत्ते तारे थे। अरे फिर भी 1 मिनट में कहेगा, कोई बात ना बेटा, तू टेंशन मत ले, पैसे का इंतजाम मैं कर दूंगा। ठीक सै, एक तो भगवान का आगे हाथ जोड़, रुपया का इंतजाम हो जा, थारा इलाज हो जा, तो जीण का किमे राह हो। Our new करो, ज्यादा देर क्यों बैठे हो, आराम कर लो, लोट जाओ। बाकी मैं दूध दाध गरम करके लाऊं सूं। ठीक है। अरे राजकुमार। हाँ काका। के करे है बेटा? ये करूँ काका, ये मिस्त्री छुट्टी कर रहे हैं। अच्छा। हाँ, दुखी कर रखे उनने भी। ये भी दुखी करे हैं भाई। ठीक भी है बाबू कितने? हाँ, ठीक सूं। आ जा, किन लाग जाएगी यार। ठीक सूं भाभी। के बात, कित रहण लग गया, दिखता है ना? भाई साहब, बस आणा जाणा निकलणा कम ही हो गया। के बात, सब खैरियत तो है? खैरियत है। के बात है? क्या वो संदीप घणा बीमार हो गया है। अच्छा। डॉक्टर ने कह दिया, इसकी किडनी बिल्कुल खत्म हो चुकी है। सुनी माँ तने? उसकी पूरी किडनी खत्म हो गई। मैं तो उनके घर गया था। हाँ। दोनों गए। डॉक्टर ने जवाब दे दिया, किडनी बदलवानी पड़ेगी। फिर मरण दे जिब, म्हारे आगे क्यों बतावै सै? भाभी, है तो एक ही परिवार का खून है। वो मानने हम ना अपने। ए माँ, मैं कह समझा ली, सब एक जिसे थोड़ा होया। वे अब उनकी करनी उनकी गैल, म्हारी म्हारी गैल, इसे में न्यू ना बोल्या कर। तेरी तो हम के कर सके हैं, न्यू बता, मरेगा तो हम क्यूकर बचावांगे? हैं? बचाओगे क्यों नहीं भाभी, ये म्हारे के धरती माँ ठीक रहे हैं, मैं करूंगा, बता। न्यू जाण देवांगे के आदमी ने, बता, बगैर किडनी के? सही कहा बाबा, हम के करें? फिर ए बेटी, तू भी इसी भाषा बोल रहा है, बोल। बेटी, नाखून नहीं दूर होया करते मांस ते, समझ गई? पापा, उसने तो ना सोची कदे ये बात। भाईचारा सबसे बड़ी चीज है। आज तक बालकिशन तू भी देखण लाग रहा है, जो चीज उनने मांगी तेरे भाई ने, वो ए दी। ये बांटा होने के बाद भी म्हारी चीजां पर वो कब्जा करे हैं, फिर वो कित के अपने रह गए? मैं मानू हूँ भाभी, उनकी बालक बुद्धि सै, कोई बात नहीं। इन छोटी छोटी बातां पे जमीन ना कर, टुकड़ियां पे ना लड़्या करो, ना उगरया करो। वो फिर बालक रह जाए, हम स्याणे मान्ने जा। उसके लिए दिमाग का मार ज्यादा टाइम लगता है, मार की बहुत ने। चलो छोड़ो इन बातां ने काका, देख लेंगे जो परमात्मा सुख रखे। तुम एक काम करो ने माँ, जाओ न घरां। अरे मैं सोच रही थी संगवा दूं, तड़के कहे हैं मन्ने कम्मे आण के मिस्त्री। अरे उनका न्यार ना भे आज डांगरां का, न्यार भी तो भेणा जरूरी सै। मिस्त्रियां देख लूंगा मैं। चल। और मेरी काका की चाय भेज दी आड़े। हाँ, पूरे मंगा दे। हाँ। मेरा तो उनका नाम। के बड़ा लुगाई गई। में दिमाग के ओ काका, इनका दिमाग इनकी गैल। तू एक काम करे, हाँ। इब के कंडीशन है भाई की? भाई, उसकी किडनी बदलवानी पड़ेगी और उसमें अच्छा। होगा 25-30 लाख रुपए का खर्चा कम से कम। ओ काका, रपिये लागो कितने भी। यो सुसरा थोड़े दिन पाछे बन जाएगा, छोड़ देंगे इन्हें, काम आदम राख देंगे। हाँ। तू एक काम करे, उन तो मेरा नाम तो लिए मत। ना, मन्ने क्यों? भी नहीं लिया तेरा नाम। मेरा नाम ले दिया ना। तेरे ऊपर विश्वास था, मन्ने नाम भी नहीं लिया है। ठीक करया काका, बताऊं, इधर तै इनने बेरा पाटेगा तो ये मेरी माँ कलेश ठा देंगे। और उनने बेरा पाट गया तो वा बहू इतनी निकम्मी सै, चाहे मर जाऊं, वा मेरे तो रुपया नहीं लेगी। या भी बात ठीक है भाई। काका, तू कुछ भी कर, भाई ने एक बार हॉस्पिटल ताईं भिजवा दे, बाकी मैं आप देख लूंगा। भाई, मन्ने तेरे पे पूरा भरोसा था, जब भी तो आया हूँ मैं तेरे को। काका देख, लुगाइयां की होया करे और बात, और म्हारा तो भाई सै, खून का रिश्ता है, बता हम क्यूकर दूर हो जाएं थे। वो नहीं छोड़ देता। जै किडनी की जरूरत पड़ेगी, हाँ, तो किडनी भी दूंगा, और पैसे काटते तो जान नहीं दूं, बाकी उस परमात्मा की मर्जी काका। अरे मन्ने बेरा है, तेरा दिल बहुत बड़ा है भाई। ये तो लुगाई लुगाई आपस में कट के मरे हैं, अर हम तो भाई साथ देंगे। म्हारा तो भाई का छोरा है भाई, देख म्हारा खून सै भाई। न, मेरा के भाई कोन्या? तेरा भाई तो, जब ही तो मैं तेरे धोरै आया सूं। अरे भाई, मैं उन्हें भर्ती करा दूँ, तू अपना कर लिए इंतजाम, हैं? इंतजाम सै, कोई दिक्कत ना, चिणाई रोक देंगे, थोड़े दिन टाल कर देंगे, पाछे बन जाएगा। बन जाएगा यार, के हो रहा है? मार के, हाँ। तो मैं कह दूंगा जी, तेरे रुपये आने थे, ना आए। हाँ, बस ठीक सै। हाँ। फिर मैं चालूं और उसने काल नै हॉस्पिटल में मैं भर्ती करा दूंगा। हाँ, ठीक सै काका, चल मैं भी चालूं, रुपया का तो इंतजाम और भी तो करना पड़ेगा। हाँ, ठीक सै। इन में के बात बन गई। ना, ना, बिल्कुल। आजा, देख कदे पड़ जा। ना, ना, आ जाऊंगा। ध्यान तै आइए। हाँ। मैं न्यू कहूँ थी। हाँ। ये इतनी घास उग आई, इसने पड़वा द्यां। हाँ, अर गा कोन बांधां उरे, कोटड़े चिणवावांगे, गा परला में बांध देंगे। सोच तो मैं भी यही रहा। और सारां में गोसे फैलाने जरूरी है, कोड़ ना पाथ लूंगी मैं गोबर तो। हाँ, गोबर तो ऊपरले प्लाट में पाथ लिए। हाँ, परले में पाथ लिए, उनका क्यार का ना जाऊं मैं, मैं तो उरे ही पाथूंगी, मन्ने तो उरे आदत पड़ रही है। बस मैं न्यू कहूँ, ईंट गिरवा ल्यां, हाँ, और काम शुरू कर द्यां, हाँ, फिर सही हो जाएगा। यो काम तो रुक, रुक एक मिनट। बूढ़ी, उरै आ। के बात? मैं न्यू कहूँ सूं, थोड़े दिन और हांड ले इस गली में। अच्छा। पाछे उरे के दुकान चिणवावांगे, दिख मतना जाइए उरे मन्ने तू। अच्छा, या गाल भी तेरे नाम हो रही है के, न्यू बता दे, हैं? मैं लड़ना नहीं चाहती, पर तू मन्ने मजबूर करे है लड़न खातर। के बात सै? बात या सै, गाल लागे है जदे दुकान करवावां हां। और शोरूम करांगे हम, दुकान दुकान नहीं, और तू पीछे पड़ी रहिए। और उरे तै जाण की कोई जरूरत ना है तेरी आगे तै। क्यों? गाल सरकारी हो है, कोई नहीं रोक सकता मन्ने। ठीक है, मेरा जी करेगा दिन में रात ने जोहड़ पर भी आऊंगी, तू कौन हटाण वाली? सरकार तेरे घर की सै, न्यू कह सै गाल सरकारी हो है। क्यों? अरे बुहारी काटेगी गाल में के सरकार के जमादार आवेंगे झाड़ू बुहारी काटण ने? आई बड़ी सरकार आली। मेरा प्लाट नहीं लगदा? कौन सा प्लाट है? यू ऐसा मेरा प्लाट, मेरे लागे है तो गली। तेरा प्लाट किसने बना दिया? वो पीछे ने पड़्या, उसने ले ले। अच्छा, तू के सोचे है? वा बात मन्ने मान ली थी, कह बे सुनेगी, हैं? अक मैं नू कह के थाम दी, कोई बात नहीं, तू बड़ी लुगाई सै। अर यू इसने मन्ने नू कही थी ना, यू प्लाट म्हारा है तो म्हारा ही है यू। ताई, थारा कोना कत्ती भी, प्लाट म्हारा है तो म्हारा है, थारा पिछला अपने पिछले ने। हाँ। म्हारे प्लाट में पां टेकण की जरूरत नहीं है। अच्छा रे। हाँ। बहुत बढ़िया। अर सुणे, यो तो भलाई म्हारी, तू नीचे उतर लिया, उरे खड़ी सै। अच्छा। तन्ने उड़े तै पार करूँ मैं। अच्छा, तू तो के रखे कर दे, तेरी बस आ जा तो, हैं? अर जब मैं दबाऊं तो थाम ना हटत है। ए, तेरा बेटा है क्या? इसकी और सुन ले, यो के कहेगा? अरे, क्यों गाल में तमाशा दिखाने लग रहे हो? ओहो, यो देख, क्यूकर बोले, अंग्रेजी छांटे है। अपने घर ने समझाया कर इस बुढ़िया ने, म्हारे आगे ना नंबर बनावे, आया बड़ा। देखे बुढ़िया, मैं बड्डा सूं, कम ते कम बोल ते ढंग ते ले। क्या तारो हाथ जोड़ेगा के इसका तेरे? गलत कर राख्या हमने कुछ इनका? ए माँ, कुछ गलत ना होता आपस में, के गलत के ठीक बताओ तम। ल्यो और तीसरे दिन जूत बजाण लाग न्यू बता, मैं आई बाहर तै न्यू तै गली गली में को जाण लाग थी, मैं कुछ बोली नहीं, खड़ी होई नहीं। बोला, बुढ़िया, आज आज और हांड ले, ना तो न्यू कर दूंगी, न्यू कर दूंगी। बता, कौन हमने रोकण आली है? मैं मखा ले मेरा प्लाट, बता। तेरा क्यों सै? म्हारा सै। म्हारा सै। अरे संदीप। भाई संदीप, और ये देख भाई, ताई ने समझा ले और ले जा इन्हें, जा। अरे खामखा मूड खराब करना है। तू ए समझ जा ना इस बात ने। क्यों समझ जा मैं? प्लाट म्हारा है। अरे बकवास करा खामखा की। रुक जा एक मिनट। इनके समझ में ना आती, मत आण दे। चल, म्हारी समझ में आएगी। भाई, वो तेरे ते दे दिया, इन्हें भी सारे ने तू ले ले। ओहो, हम भिखारी कोन्या, सारा ने ले लिया। आगा का चाहिए हमने, पिछला में थम सारे में आग लगाओ चाहे, हमने मतलब ना है। ए बेटी, भिखारी आली तो कोई बात ना कही मन्ने। कही कोन्या, तेरा मतलब तो यो ही था। ए भाई बटेश का तो वो भी तो था मेरा, वो तन्ने जब कब्जा लिया, ये हमने छोड़ दिया वो भी। बेटा, सही छोड़ क्या नहीं दिया, म्हारा था। अक बेटोड़े के मुंह में तो गोसे लिखना। बुढ़िया, तेरे में तो फूल चढ़ा है। भीतरे भी सै मेरे पाँव में, मारूंगी तेरा मुंह पे। ए बहू, क्यूकर बोलण लाग रही सै तू? कती शर्म नहीं आती तन्ने? यार, एक बार शर्म होंदी तो न्यू बोल। के बात है? हैं? क्या हो गया काका? तेरे कुछ शर्म लिहाज सै कि नहीं सै? मन्ने के कर दिया? क्यों लड़ा इनके गेले फिर तू? तो और किसके गेल लड़ूं? मेरी बात सुन ले, जो यू खड़्या है ना, जो इन्हीं की मेहरबानी ते है। ओ काका। ना, इनका समझ में कोना आंदी, नहीं तो मर लेंदा यू तो कब तक। सास भूल जाएगा, मेरी भी सुन ले। हाँ। यो के राम सै जो इसने हाथ लगा दिए इसके, यो बच गया। यो राम में सै। क्या तै? क्या तै? ओ काका, कुछ ना। अरे इसका शर्म ही कोनी पऊगा यार, जब बिल्कुल भी। तन्ने भी शर्म नहीं आंदी के? मन्ने मेरा बेटा काका इतना क्यों चिल्ला, उसने के कर दिया, तू इस तरह कह रहा है? तेरा भाई सै वो, तेरे ताऊ का छोरा सै, शर्म कर ले कुछ, और नहीं तो। तेरा भाई है, मान दिया उसने ताऊ का छोरा। आया बड़ा बतानिया यो। अरे भाई, ये तो म्हारे सर पे बैठेगा यो। इनने कह दिए ना मानते, चलो चलांगे। माँ, मानना। इनने मानना पड़ेगा भाई, मानना पड़ेगा। इनका कोनी शर्म, ये तो न्यू सोचां हम सारा खा जावें। खा लें दे। सुनो। और नास के ते मर जांदा इब्ती तो, समझ गया? हाँ, तू भी इनकी ढाल बोल। तू करिया बुड्ढी बोले थी और दिन सी है कि ये तो मरेगा। अरे इब इनका नहीं बोलने लग गया। ए, चुप हो जा, चुप हो जा। मैं तने कह रहा हूँ इब्बी। के कह रहा है? साफ साफ क्यों ना बताता? सिर्फ इसकी वजह से जिंदा है यू। ओहो, कितनी बार कह रही, इसकी वजह ते जिंदा, इसकी वजह ते जिंदा है। के कर दिया इसने? इतनी तारीफ के पुल बांधण ला रहा, किम बतावे बीगा? ए, इसने तो वो कर दिया जो सगे भी नहीं कर सकते। अच्छा। अरे, इन्हें तो ताऊ का छोरा होगा कर दिया। और जब काका के करया भी होगा। जब बता दिए ना, तेरे होश उड़ जाएंगे। ले। बता तो, जब बेरा लागा हमने। ओ काका। अरे नहीं, रहने दे यार, इनका बताना पड़ेगा आज। ये बताना। हाँ। काका, कुछ ना भाई, कुछ ना करे। इन्हें अपने मकान की भी चिनाई रोक दी, सारे रुपये इसने लगाए हैं। काका, तू तो ना कहता रुपये मन्ने, मैं दूंगा। अरे मन्ने विश्वास था, मैं इसके धोरे गया था जब, मन्ने पता था कि राजकुमार लगा देगा पीसे, जब ही मन्ने थारे तै भरोसा दिलाया था। और जब किडनी कहीं नहीं मिली ना, इसने अपनी किडनी दी। अरे यू बीमार कोनी, यू तेरी वजह से बीमार हो रहा है। फिर किडनी दे थे तो फिर म्हारे तै बताई क्यों कोनी थमने पहले? ए, इसने मना कर रखा था, बताइए कोना, बताइए ना, नहीं तो वो लेवां कोनी, वो बहू घणी चंडाल सै। अर चुन लियो थम यो अगला, हम तो पाछे ले लेंगे, मन्ने तो अपना बेटा चाहिए। हमें कुछ ना चाहिए, तुम सलामत रहो। काका का भाई है मेरा छोटा, ये सलामत रह जा। क्या हमें याड़े ना रह जाएगी, बाबू हर छोड़ के, दादा हर छोड़ के, याड़े रह जाएगी। वो सारी उम्र भाई, प्लाट पे लड़ते रहे। छोड़ दूंगा, तुम खुश रहो। चल माँ, चल। तू क्या था आवा था, बता। मिलेगा ऐसा बेचारा कोई शरीफ आदमी, हैं? काका, म्हारा अक्कल लागी, ए ताई। हमने ना बेरा था, म्हारे तो बस न्यू हो रही थी, अक म्हारा माँ बाप कोन्या, कदे थम फायदा ठा ल्यो। अर हम तो न्यू सोचे, यो प्लाट भी म्हारा नाम कर लिया, अर यो भी म्हारा नाम कर लिया। पर हमने न्यू तो बेरा ही ना था, अक जमीन जायदाद तो किमे ना होती, असली जायदाद तो रिश्ते हो हैं। अर ताई, मेरे तै गलती होगी, मन्ने माफ कर। वो तने कदे निभाए कोनी बेटी, बता। भाई राजकुमार, भाई गलती होगी, बहुत बड़ी गलती होगी, हमने माफ कर। अरे कोई बात ना, आपस में भाई भाई है कि के गलती? कुछ ना भाई, ठीक सै, तेरी जो समझ में आई तन्ने कर ली, बहू की समझ में आई ने कर ली भाई। हमने तो देख न्यू कहा सा भाई, तम सुख शांति ते रहो, जित थारा जी करे उड़ै बनाओ, किमे द्यो दे दियो, ना तो किमे नहीं चाहिए हमने तो। चल बेटा, घरां चल। बना ल्यो थम आगे, म्हारा पाछे छोड़ दियो, ठीक सै? मन्ने अपना बेटा चाहिए, माणस चाहिए मन्ने। तू कितना मत जा ताई, मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। देख, हमने बेरा नहीं था कि म्हारे भाई ने इतना बड़ा काम करया है। अरे ताई, हम इस प्लाट में किम्मे ना बनावां, अर हम तो उसने भी छोड़ देंगे, म्हारी गाय हम तो भीतर बांध ल्यांगे। अर थम है ना न्यू करो, थारा जी करे ना उस ढाल बनाओ, उस ढाल बरतो। अर आगे तै है ना राजी राजी एक दूसरा तै बोलांगे, बार त्योहार आया जाया करांगे, हैं, चार आदमी देखेंगे तो म्हारी तारीफ। जाओ, सदा इकट्ठे रहो, एक रहो, मैं तो यही चाहूँ बेटा, बस। न्यू बता, जब मेरे बेटे का कुछ हो जांदा, तो मैं अपनी बहू ने क्यां कै लाऊं और क्यां कै मैं लागूं, हैं? ये तो इतने तो दोनों बचा लिए। कुछ ना हो, के होगा? वो बैठा सै ऊपर लीली छतरी आला, वो सब का राह देखे सै। हैं? चलो इब, चलो घरां, सारे बैठ के इकट्ठे चाय पानी पीवांगे। हैं? आ जाओ। चल। चलो। आ जाओ। आ जाओ।